गोड़ लगतनी समाचार चौगाई से बटुए। खबर के हेडलाइन सुनी। चौगाई मुख्य बाजार में कुकुर मुंह में नवजात के लाश लेके भागे लगल। लोग दौड़ैले तो झाड़ी में लाश छोड़ के भागल कुकुर। लोग कहले कि मर गईल बा माँ के ममता। खबर का बा विस्तार से जानी। चौगाई प्रखंड के मुरार थाना के चौगाई मुख्य बाजार में नवजात शिशु के लाश मिले से सनसनी फैल गई। खबर मिलते आसपास के लोग भी झाड़ी में पड़ल नवजात शिशु के देखे पहुंचल। एजा हर कोई कहत रहे मर गईल बा एकर माँ के ममता। कैसन होत जा रहल बाड़न लोग जो नवजात के भी ना छोड़लन। मामला चौगाई के सतरवा टोला मोहल्ला के हटुए, जहाँ झाड़ी में 6 माह के नवजात शिशु के लाश मिलल। स्थानीय लोग मामला के जानकारी पुलिस के दिले। मौका पे पहुंचल पुलिस नवजात शिशु के लाश के नाली से बाहर कई के लाश के डिस्पोजल कैलस। एजा के ग्रामीण बतैलन कि यह बच्चा के कुकुर अपना मुंह में दबा के मुख्य बाजार में प्रवेश करत रहे। तब तक कुछ लोग के निगाह एकरा पे पड़ गई। लोग कुकुर के खदेड़लन, तब तक कुकुर यह नवजात लाश के छोड़ के भाग खड़ा भइल। यह गांव के ग्रामीण बतावत रन कि देखे से ऐसा प्रतीत होता जैसे ही नवजात बच्चा अभी 5-6 महीने के हटुए। लोक लाज के डर से एकरा के गर्भ में ही मार दिहल गइल बा, जेकरा बाद एकरा के कूड़ा में फेंक दिहल गइल बा। चौगाई में फल फूल रहल बा अवैध क्लिनिक के धंधा। बता दी कि यह दिन चौगाई में लगभग 3-4 गो ऐसा क्लिनिक बा जहाँ बेरोक टोक अवैध तरीका से बड़ होखे चाहे छोट होखे ऑपरेशन कइल जा रहल बा। एक क्लिनिक के द्वारा बड़ा बड़ा बोर्ड होर्डिंग लगा के खुलेआम आपन बाजार चमकावल जा रहल बा। वो ये चौगाई बाजार के पास नाली में पड़ल नवजात के लाश मामला में पुलिस के अभी तक कोनो जानकारी नहीं मिलल। माफ़ करो, झाड़ी में पड़ल नवजात के लाश मामला में पुलिस के अभी कोनो सफलता नहीं मिलल। मामला के जानकारी स्थानीय लोग से पुलिस जुटा रहल बिया। मुरार थाना के थाना प्रभारी मनोरंजन राय के कहना बा कि आसपास के लोग से पूछताछ कइल जाता। घटना बीतल रात के है, हालांकि कोनो पहला मामला ना हो। जिला में ऐसा कई घटना हो चुकल बटुए। बता दी कि यह लाश के देखला के बाद लोग बरबस इहे कहत रहन कि हे भगवान, ई दुनिया के का हो गइल बा, ई माँ के ममता कहाँ मर गइल बटुए। एगो छोट लइका जवन की यह दुनिया देखे से पहले ही ओकरा के गर्भ में मार दिहल गइल आ मारला के बाद चौगाई ट्रांसफार्मर के पास फेंक दिहल गइल। एकरा बाद ओकरा के कुकुर अपना मुंह में दबा के लेके चौगाई मुख्य में मार्ग में प्रवेश करत रहे। तब तक लोग के निगाह एक कुकुर पर पड़ गइल। कुकुर पर पड़ला के बाद लोग मारे दौड़लन, हालांकि कुकुर ओइजे बगल में बैठल रहे। सोच सकीला इंसान आज स्थिति हो गई बटुए वो इंसान के जौन माँ के कि यह तरीका से है बच्चा के मार दिहल गई। वो कुकुर के ही समान बटुए जौन की मरल लाश के इंतजार ई कुकुर बगले में बैठ के कर रहल बटुए। वो रास्ता में मुख्य मार्ग चौगाई बाजार के लोग के जमावड़ा लग आ दूर दूर से लोग जौन आवत रहन जात रहन, जे भी सुने ओकरा मुँह से बरबस इहे बात निकल रहे, कहाँ गइल माई के ममता। अंततोगतवा पुलिस सफाई कर्मी के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र से बुलैलस। इस सफाई कर्मी लोग एह लाश के पॉलिथीन में पैक करके आ ले जाके डिस्पोज कैल जाओ। ई दर्दनाक दृश्य भोजपुरिया समाचार के कैमरा में कैद भइल। ई भोजपुरिया समाचार के दर्शक लोग बतावल कि हे प्रकार के मामला चौगाई मुख्य बाजार में भइल बटुए। हालांकि ई लइका के देखला से ऐसा प्रतीत होत रहे सब कुछ एकर नाक गढ़ा गइल रहे, मुंह गढ़ा गइल रहे, पैर गढ़ा गइल रहे, हाथ गढ़ा गइल रहे और एह तरीका से फेंक दिहल गइल। ई बड़ा ही दुर्भाग्यपूर्ण आ निंदनीय बटुए। भोजपुरिया समाचार एह पर लगाम लगावे खातिर अवैध क्लिनिक जौन बालोग ए पर कार्रवाई करे के मांग करत बड़ुए। भोजपुरिया समाचार के रोरा सभे देखत रही आ देखला के बाद रोरा सभे दबा के एकरा के लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करी आ देश न विदेश तक पहुँचाई ताकि भोजपुरिया भाषी लोग भी पहुँचे। धन्यवाद।